भगवतो नारायणस्य महाजलोकमध्ये अनेककोटि ब्रह्माण्डानाम् एकदमे व्यक्तमहदहंकार पृथिव्यापस्तेजो वायुराकाशादि धीरा परिणाब्दाब्दे तिन्न ब्रह्मांड खंडमंडले आधार सिद्धि कूर्मानंतः व्यस्तदिग्गजोपरिवेष्टितस्य अतल वितल सुतल तलातल रसातल महातल पातालादि विसप्तलोकानाम् उद्भवागे भूलोक भूलोक सुवर्लोक महर्लोक जनलोक तपोलोक सत्यलोक षट्कस्य मदोभागे अनेक विराजत् मणिराजशेखरस्य सहस्रफलामणि मंडल मंडिते हरिचंद्राल शुंडादोर्दंड मंडिते लोकाजलालयिते रमणयुक्त सुरासत्पित दिक्षीर पार्वतनात्मयि प्रभृते जम्बो वृक्ष गृहकवच सार्वलेशाक पुष्करद्वीपे दीपिते दीपविधाम्रमण्य कवच्चनाग सौम्यवती गन्धर्वचरण भारतीय भगण्ड मंडिते तत्कुलाचरेभ्यः प्रजलदेभिः कालिन्दी नर्मदा गोदावरी कृष्णवेणी तुंगभद्रा कावेरी सरस्वती कनकावती चंद्रभागा पिनाकिनी यमुना प्रभृत्य अनेक पुण्यनदीभिः प्रकाशते पूर्वांचाल मध्य देश अंगभंग कलिंग मगध मालव नेपाल चोल गौड़ मलयाल चिप्पल द्राविड कर्नाटक करहाट विराट मराठ पांड्य पलिंग चोलसेन भोज बाष्लिक मत्पर केकय कोसल कुंतल सवीर सौराष्ट्रादि षट् पंचाशत देश विराजिते पूर्वांचाल मध्य देश अंगभंग कलिंग मगध मालव नेपाल चोल गौड़ मलयाल सिंहल द्राविड कर्नाटक करहाट विराट मराठ पांड्य पुलिंग चोलसेन भोज बाष्लिक मत्पर केकय कोसल कुंतल सवीर सौराष्ट्रादि षट् पंचाशत देश विराजते पंचाशत कोटि योजन विस्तीर्ण भूमंडले सुमेरु निशित हेमकोट विद्याजलानां आयुवर्ष किंपुरुषयो दक्षिणे 9सहस्र योजन विस्तीर्णे भूमंडले भरतखंडे मलया जलादुत्तरे पूर्णपस्तं पाशासोत्तावर्तकवनकमोहक पाञ्चक सिंहसंगम सिंहरंग नमस्ते पापेति तत्तत्कणभूमः सौम्यवते पुण्यक्षेत्रे श्रीरंगा वृषगिरि सत्यवृषगिरि पाण्डुरंगा अहोबुल प्रकृति भगवत दिव्य देशानां ताम्रवर्णी कावेरी पयस्विनी सुकुमारा महोदका सुवर्णमुखी पिनाकिनी कृष्णादिनां चोत्तरदेशे गोदावरिया दक्षिणतटे काश्यादिनि पुण्यक्षेत्रादिकोन्मेरो दक्षिणदिक्पाले श्रीरंगा उत्तर प्रदेशे सकलजग सुखिनाथस्य परसंज्ञातवशेवनो ब्रह्मण प्रभोपाध्ये इत्येतावन्ते श्वेतवाहकल्पे वैवस्वन्तरे कलियुगे प्रभोपादे जम्बोद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरो दक्षिणदिग्भागे श्रीलंका उत्तर प्रदेशे कृष्णा गोदावरी मध्यदेशे भगवदालये भगवद्भागवत आचार्य सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यवहारिक चान्द्रमानेन प्रभवादिशस्तोत्राणावच्चे श्री विश्वावसनाम दक्षिणायने हेमन्तर्गो पुष्यमासे शुक्लपक्षे तृतीयायां वासरक्षेत्रे जो भाद्रवासरस्तु शुभवासरे शुभनक्षत्र शुभयोग शुभकरणे मंगल विश्लेषण हिष्टायां शुभदितौ చెప్పండి అందరూ కూడా అయ్యా మమ జన్మ ప్రకృతి బాల్య యౌవన కౌమార వార్ధకేషు జ్ఞానతో అజ్ఞానతోగా మనోవాక్కాయ కృతావర్త ప్రవర్తకాది అనంత సమస్త దురితక్షయ ద్వారా వారుగా విసప్తర్విమండల పర్యంతం ఉత్తరాసే వరుణస్నావసానే ఏకైక వారుకాపరిగణ సర్వరాశవ సంయుత కాలే చంద్రమండల పర్యంతం ఉత్తరాసే వరుణస్నావసానే ఏకైకస్య యవాపకస్య క్రమేణ సర్వరాశవ సంయుత కాలే సూర్యమండల పర్యంతం ఉత్తరాసే వరుణస్నావసానే ఏకైకస్య విలాపకస్య క్రమేణ సర్వరాశవ సంయుత కాలే ధ్రువమండల పర్యంతం ఉత్తరాసే వరుణస్నావసానే ఏకైకస్య మాసాపకస్య క్రమేణ సర్వరాశవ సంయుత